अच्छा, नीम इन्ना एन्दरा बचचका रअदिन तेंगा? पिंजका। पिंजका? यस। तो पिंजका तेम जोक जोक मेन्ता मेनर कदर नीम तेंगके एकर। चले, पहाड़ एका पिंजका तली? पहाड़ एका पिंजका तली? नामे पिंजका कंफर्म रअदर? यस। और फाउद एका पिंजका तली? तो निकिम निकिम समूह पिंजका बअदर। अच्छा, पिंजका एवंदा बरन गही मनी? पंचे, पंचे। उका को, चल नीन चोय। पंचे बरन गही नामे तेंगे। चोर की तेंगे। कोई दिक्कत मल, नीम भी संगे संग पीछे पीछे तेंगके चिके। चल तेंगे। There has written, sir. There has written. नामे पिंजका, गया। गया पिंजका। अरे साहब, मेना। ए, मेना। पिंजका एवंदा बरन गही मनी? पंचे बरन गही मनी। और एक निमन मेंजका रहचकन कि पहाड़ एका पिंजका तली, तो नीम एका पिंजका बाचका रहचकन? नामे पिंजका। तो पहाड़ नामे पिंजका मल्ली। तो नीम अब अख़ा कला कि पहाड़ एकासे नामे पिंजका मल्ली। नामे पिंजका एका बारी मनो, नामे पिंजका बाकी मनो, एका बारी जैसे सिलागामी पहाड़ या सिलागामी टुंगरी, एन्ने बओन मला? तब नामे पिंजका मनो, जैसे खास आलर के बारे में कर। जैसे कि अगर फिर एन बाचकन गाय, एका पिंजका की गाय? गायन कुँड़ुख़ नू नाम एन्दर बअदर? ओय। ओय, तो ओय एका पिंजका तली? नामे पिंजका। नामे पिंजका? ओय एका पिंजका तली? 11 पिंजका। 11 पिंजका। नीम कंफ्यूजन अक्कुन भी रअदर। ओय अक्कुन नम्है 11 पिंजका की अक्कर। एरा, मतलब नीम इन्ना अख़ा कला जे एकदन बाचका करी पूरा समूह की जिसन पता चला लगे है मला। जैसे गाय, ओय, ओन्टे के अलावा ई बारे मल बअदन, हुरमी ओय या चीज बरआ लगी। या तो कुल नामे पिंजका के ये मनो, जब कंफर्म पता चलरो कि ओन्टे के आलस के बारे में। यानी बात के चले बात के सुभाष चंद्र बोस, तो 10 गो सुभाष चंद्र बोस रअदस का? ओन्टे के रअदस? यस। तो यानी ओन्टे के ही बारे में पता चलरो, आद के नाम का बारी नामे पिंजका। अब फिर नमन पूछोन जतरा टाना भगत, तो ईस ओन्टे के रअदस कि 10 गो रअदस? ओन्टे के। तो एन्ने मखना कना रई कि एन्दरा हिके नम्है? नामे पिंजका। अब निम्है इदिन तेंगा लक्कन कि अब बाचकन पहाड़, एका पिंजका तली? हाँ, तो 11 पिंजका नीम एरा का बारी बकरे ने हिंदी में बाचा रअदर, काहे कि निमा गे समझना चाड़ रई एकर। तो नीम बुझुरआर कदर और बहुत हुरमी ठीक रई। तो अगर ढेरे बग्गे आले ना, जैसे पहाड़ बाचका के बाद नू ढेरे बग्गे हन्नी गिन पता चला लगी कि मा? अक्कुन फिर बओन चिओन कि खाड़, तो एका पिंजका तली? एका पिंजका तली? हाँ, काहे कि एन ओन्टे के खाड़ की पत्त नू बआलदन। ढेरे बग्गे खाड़ की पत्त नू बआलदन, बस एन्ने। तो तनी कुन ऐसन टूड़का रहचा आली चड्डे एन, बस इसका चिकन अक्कर। यस। नेका गे दिक्कत? अब ना हम संगे एक बार राउंड एरा। एरो, लुक, लुक। एरे इतना हमारी। एरे बग्गे नाम संगे से। चाड़े, चाड़े, चाड़े। कम, कम। चल एरा, नाम इन्ना बचो, 10वाँ क्लास ता पुथी रई खद्दी चंदो, है मला? और इता नाम इन्ना बचो खीरी, आ खीरी रई महरस अरा भक्तस। हाँ, तो महरस अरा भक्तस। तो एन मोकदन कि नीम ढेर आलर रअदर से तनी मनी बचचका रअदर ई स्टोरी। बचचका रअदर कि मला? ए, बचचका रअदर मला तनी मनी? तो ई महरस अरा भक्तस गही नू एन्दरा तिंका रई? ओझा मती के बारे नू तिंका रई। तो नीम एन्दरा बअदर, ओझा मती नू विश्वास नना चाहिए का मला? हाँ। मला। ओन्टा मुन्टा इसन कट्टर वाला रअनर होते जे अबड़ा ओझा गुट्ठिन नू विश्वास नंदर। अबड़ा सच्चे सच्चे के ने ओझा गुट्ठिन विश्वास नंदर? ने ओझा गुट्ठिन विश्वास नंदर? ए, कोई दिक्कत ना। खोलना ना, खोलना ना। ए, ने एका चीजन लाइक ननर अबड़र तो अदी की प्रति एकदम पूरा पॉजिटिव में रअनर का? हाँ। तो तेंगोर अबड़र भी तंग्है भी तेंगोर रआ, एन्ने दिक्कत रई। ने रअनर? आकाश, ने रअनर? ए, ने रअनर? ए, कोई दिक्कत मल लगता। ए, ने रअनर तेंगोर कोई दिक्कत मल। ए, ने रअदर, ओझा मती नू ने पॉजिटिव रअदर? हाँ, चुआ, नीम चुआ। ओके, बराबर, अबड़ा मल्ला ओझा मती की चक्कर ने, मतलब, बढ़िया, मेना सर, निम्है एड़पा नू ओझा मती, मतलब, एड़पा नू ओझा मती मन्नर की मला? अन्ने एंग्है एड़पा नू ओझा मती नू कट्टर रअनर का? मतलब, एंगन छोड़ के होरमर गे ओझा मती मन्नर का एंग्है एड़पा नू? तो एन घोखदन की होरमर लमसम लमसम एंग्है स्टोरी रहचा अबड़न मेनताचकन चिकरदन ओझा मती नू। मेनताचकन की मा? मेनताचकन रअदन। ए, छोटा क्लास मेनताचकन की मा नीम? हाँ? मेना, एंग्है एड़पा नू तेंगदन मा कि ओझा मती मा मन्नर, मतलब मल्लर, ई सब बेकार कत्था रई। होले बड़ा कह रहे, नीन पढ़चका ले इसके जुठू ले बग्गे एन्दरा हूँ बलदय, कला नीन। एन्ने मा चिन्हर के? डायरेक्ट। तो इसन ओझा मती नू नमा गे मल्ला मन्ना, और ओझा मती की चक्कर नू एन्देर मंजा, ईस गही तंगदस रहचस, आस गही भी जियान मनी कली, है मला? ये इदिन तिंगका रई ओझा मती, तो इता ना कहानी तो एरोस तो एरोस दिम, लेकिन इता ना मेन्ता भी अक्कुन ननोत अक्कर। तो अदी से नीम दव कुना इता कहानी मेनके होरमर कर। चलेन बचार कदर नीम मेना। महरस अरा भक्तस इदिन टूड़का बअदस मेना, ने टूड़की रई से? जय इग्नासियुस खलखो। अबे इसन बरवे नू कुड़ी नामे गही ओन्टे पद्दा रई, अइय्या जितू नामे गही ओन्टे महरस रहचस। एका पद्दा नू? पद्दा नू। कुड़ी नामे, एका पद्दा नू? कुड़ी नामे पद्दा नू बोला? यस। अइय्या ओन्टा जितू नामे रहचा, अरे नहीं, जितू नामे ओन्टा महरस रहचस अक्कर। यस। महरस गही ओन्टे 15 बछर गही कुक्कोसिन अम्बर नन्नर ई ख़ेख़ेल नू ने हूँ मल रहचर। यानी आस गे ओन्टा कुक्को ख़द्दस रहचस और बाकी बात जे आलर रहचर अबड़र गही जियान मंजा केरकी रहचा। तंग्है आली मुन्धिम केच्चा केरा। मुन्धिम यानी आगे कि पीछे? आगे। आगे। हाँ, आगे में केच्चा केरा। आगे यानी एन्ने वाला आगे मा, जैसे इन्ने एन्दरा की? फ्राइडे। तो सैटरडे बरो मला? या। तो ई वाला आगे मा, अक्का, घोखा वाला मुन्धिम। अन्नेम केच्चा केरा। अदी गही ख़ोख़ा नू ओन्टे तंगदा तले और ओन्टे सन्नी कुक्कोस मुंजरा। तो तंग्है खई गही मुंजरका ख़ोख़ा ने ने मुंजरा केरा? एरे सर, एन्ने तरती आस गही एड़पा सुना थैया मंजा केरा। एन्ने ती आस गही एड़पा मंजा केरा? मंजा केरा। आस गही तंगदस दिम, आस गही ओन्टे बिल्ली लेखा रहचस, आसिम एड़पन बिल्ली नंजकस रआ लगियस। अक्कुन एरा इसन, नाम ई बग्गे बचचका, आस गही एवंदा जना ख़द्द ख़र्रर रहचर? मून जना रहचर, कै गो कुक्कोर रहचर? ए, कुक्कोर कै गो रहचर? ए, हाँ, एक गो रहचर। और कुके ख़द्द एवंदा रहचर? हाँ, यानी टोटल मिला के एवंदा जना रहचर? मून जना। मून जना रहचर। चले, नीम बढ़िया से मेना लगदर, एंगा विश्वास मंजा केरा कर। और आगे मेना, उन्दुल ओन्टे भक्तस कुदनुम कुदनुम पद्दा नू अंड़सियस। मेनलदर? भक्तस एकासे अंड़सियस? कुदनुम कुदनुम। भक्तस ओन्टे पिंडा नू उक्कस रहचस। अचकले जितू महरस भक्तस गही छम्हे बरअर उक्कियस केरस। भक्तस जितुस गही मुहिन मड़िक्का अरा मुट्ठन इत्तका एरर मेंजस, निंगा गे एन्देर दुखे रई जे एन्ने निंग्है मुट्ठन इत्तकी रई। महरस आना किर्ताचस, एन्देर बओन उर्बायो, धर्मे गही एन एन्देरन बगड़ाचकन उतंग जे आद हुल्ले नू एंग्है ओर्त रोटो बछरका खद्दासिन बच्चिया की ले ओच्चा। तो ने मेंजा, ने मेंजा आसिन? भक्तस, मंगरसिन मेंजस भक्तस। तो भक्तस मेंजस मंगरसिन। अने महरासिन यानी जीतूसिन, अने आस बआ हेलरकदस कि एन धर्मे गे एन्दरा बिगड़ाचकन, जे केरमे केरमे गा हुरमी खद्द खर्रारिन ले ओच्चस धर्मेस, है मला? एन्ने, आगे एरा, भक्तस बाचस, कुक्कोस गही एवंदा उमर रहचा। फिर भक्तस मेना हेलरकदस कि कुक्कोस गही एवंदा उमर रहचा। महरस उतारा चिच्चस, उर्बायो, आस गही इदनम 15 बछर मंजकी रहचा। यानी कुक्कोस अबरी अबरी मुंजरका रहचस, आस गही एवंदा बछर रहचा? 15। हाँ, 15 बछर रहचा। से आस गही केरका ती गा एन फकत ओन्टे एकला मंजकन केरकन रअदन। जैसे मुन्द नू गा अबड़र गही ने तंगदा ओन्टा और फिर ओन्टा तंग बेटवास ओन्टा तंग अखई। अबड़र गही जियान मंजम केरकी रहचा, लेकिन ओन्टा खद्दस रहचस, आस गही भी जियान मंजा केरा, बस ईस एकला ओतकले बछरस, है मला? एवंदा बछरस? ओतकले। भक्तस मेंजस। हाँ, रोटो। भक्तस मेंजस, निंग्है आली जे, महरस आनियस, अदी गही केचका गा 5 बछर गूटी मंजा केरा। तो 5 बछर यानी 5 साल मंजा केरा, बछर यानी साल, 5 साल मंजा केरा। उर्बाय से एड़पा नू एन रोटो रअदन, अरा ई खद्दस रहचस आस हूँ धर्मे गही नाराज मंजकन ती अक्कु मल्लस। तो ओन्टा खद्दस रहचस आस भी अक्कुन मल्लस बअर की नेकन तेंगा हेलरकदस? भक्तसिन तेंगा लगदस। भक्तस फिन हूँ मेंजस, एड़पा नू अक्कु नीन ओतखा रअदय? महरस किर्ताचस, हाय उर्बाय, एन रोटो रअदन। इदा तो दुई झना खद्द खर्रर, इदा तो ओन्टे मइय्याँ अरा ओन्टे बाबुस गा मुन्दिम केरर, मुन्दिम केरर। ई पछुआस हल्ले नू केच्चस, यानी ई पछुआस रहचस से ईस हल्ले नू केच्चस, यानी अबरी अबरिम जियान मंजस अक्कर। ए, ने ने कुँड़ुख़ मल बुझरा लगदर इसन? हैं? मा बुझरा दल्ला अबड़र के पूरा बास बकवास लग्गो अक्कर। अच्छा, सन्नी सन्नी भी बुझरा लगदर की मला? हाँ, तो ठीक रई। एमा गे होरमर गे कुँड़ुख़ सिखना रखा। अगाव मला। दव लग्गा लगी। बकवास लग्गा लगी, टॉपिक चेंज मनो। अक्का? हैं? फिर इसन आगे एरा। भक्तस तले घोखार की बाचस, एवंदा उल्ला मंजा अरा एन्देर रोगे रहचा। फिर भक्तस मेंजस एरा, एवंदा उल्ला खद्दस गही रहचा अरा एन्देर रोगे रहचा। महरस तिंगियस, केचका अठवारी मंजकी रई। अठवारी यानी एवंदा दिन? हाँ, अठवारी यानी 8 दिन या 7 दिन एन्ने बआ ओंगदर अक्कर, यानी सप्ताह भर मंजकी रई एन्ने बअनर मा। अदिन अठवारी बाचस। मती देवड़र गही तेंगना गही गा एंगा ओर ना सोर, एन्देर गही हूँ अता ना पता मना लग्गिया। बअदस कि देवड़र यानी ओझा मतिर गही अक्कर। अबड़र गही तेंगना ती एन्देर गही हूँ अता ना पता मना लग्गिया। पहें खद्दस गा खूब, एन्देर नलियस? खद्दस गा खूब एड़पा लगिया। रोगहा रहचस आस, खूब दरी बीमार रहचस, एकरा गुट्ठी लगे सक्कर। अने मरा, भक्तस जोड़चस, अन्ती एन्देर मांदर के, फिर भक्तस मेना हेलरकदस नेकन? महरासिन यानी ज्योतिषिन मेना हेलरकदस कि नीन एन्देर एन्देर मांदर बिरो नंजकय, यानी एन्देर एन्देर दवाई गुट्ठी नंजकय अक्कर। आगे एरा। महरस रफ ले किर्ताचस, जे ओझा मतिर बाचा से नंजकन। एन्देर बआ हेलरकदस? जे ओझा मतिर बाचा से नंजकन। तो मेना लवा ओझा मतिर एकासे एकासे बालियर अन्नेम अन्नेम नना लियर। पहें ईस गने एन्देर मंजो से अदिन नाम बचआर के आगे एरदत। अन्नु आर गा एंगा मइय्याँ गुना ठेकाबअनर। मतलब ओझा मतिर एकासे एकासे बाचर अन्ने अन्नेम नंजस, लेकिन फिर भी अबड़र एन्देर नन्नर। ईस मइय्याँ गुना ठेकाबअनर, महरस मइय्याँ, जीतुस मइय्याँ, है मला? एरा एकासे बअनर से। भक्तस मेंजस, आर निंगा मइय्याँ एन्देर गे गुना ठेकाबअनर। बअदस कि अबड़र निंगा मइय्याँ एन्देर गे गुना ठेकाबअनर अक्कर। महरस तिंगियस, आर बअनर का पंडरू बाचकम ख़ने गा चितकबरन चिच्चकय। माने समझालदर की मला? यस। हाँ, पंडरू बाचकम ख़ने चितकबरन चिच्चकय। कोहाँ बकरन बाचकम ख़ने गा सन्नी चिच्चकय। यानी अबड़र कोहाँ बकरन एचकय कम से कम 15-20 किलो गही। ख़ने गा सन्नी चिच्चकय, पटरू गुट्ठी चिच्चकय। अच्छा। पटरू गुट्ठी धर बाचकम। हाँ, अन्ने। औंगेम नाद मला बंचा। एरा प्लस नू आ ओझा मती नन्ना के चक्कर नू एन्देर मंजा, तंगदस गही जियान भी मंजा केरा, और फिर ओझर पुल्लर बचवा, एन्देर पुल्लर नना, फिर नेखम ये तोपचे चिच्चर? कि कोहान बाचकम ख़ने सन्निन चिच्चकय और पंडरून बाचकम तो करियन चिच्चकय, एन्ने बार की है मला? आसी मइय्याँ तोपा लगना। ख़द्दस गही रोगे बेड़ा नू नीन खर्चा मला नना बिद्दकय, मतलब बाहर करदस कि ख़द्दस गही रोगे बेड़ा नू नीन खर्चा मला नना बिद्दकय, या तो खर्चा ननू बेरी कंजूसी नंजकय, है मला? अन्ने, एन्ने ती आना आना एंग्है जियन अक्कु गूटी मती ओर थिर मना मला चिआ लगनर। मतलब अदस कि, मतलब निंग्है ख़द्दस केच्चस तो हुरमी गलती निंग्है दिम रई। कोहा नेचकम तो सन्नी चिच्चकय, और फिर पंडरू नेचकम तो चितकबरन चिच्चकय। एन्ने नेखम ये दोष किर्ता लगनर? महरस मइय्याँ। हाँ, महरस मइय्याँ। अरे, ख़द्दस गा केरस से केरस गा, केरसी आर उंगियर चाहे पुल्लर, आर गही आनिका लेखा एन उर्मिन पूरा बाचकन। पहें आर ख़द्दसिन हूँ बचवा पुल्लर, तले एंग मइय्याँ गुना ठेका बानर, का निंग्है कसूर तिम ख़द्दस मला बछरस। एन्ने एरा, अबड़र एकासे मतलब नेआ लियर अन्ने ईस पूरा चिअना गे चिउट नंजस, नंजस की मा? नंजस। लेकिन पुल्लर बचवा फिर भी नेखम ये गुना ठेकवा लगनर। और ओन्टा एन्ने कत्था नीम अख़दर होते एरा इसन कि अगर मनी कली चाहे मा मनी कली, अगर ओन्टा कत्था नुम बार बार आसी नुम बए, होले आस गही दिमाग खराब मनी की मा मनी? मनी। या मुन खराब मनी की मा? मनी। अब मान के चला निंगा गे मल एमरा काला तुक्को, अक्कुन पइयाँ घली रई, जैसी बात एमरा नेका मल तुक्को ते। अब निंगन बार बार एमरा काला बोर, अब नीन एकउला हूँ एमरा कादय, लेकिन निंगन डेली डेली बोर कि पूरा लेसड़ाहा रअदस, एकउला हूँ एमरा मा कादस, है मला? तो जैसी बात दिमाग खराब मना करो। तो आदिम रई, तो आखिर नू नीन आसी के लिए दव कत्थन बअदय, लेकिन आस गे दिमाग खराब मना लगी मा? मना लगी। तो आदिम रई। फिर इसन आसिन एन्ने बा और एकदम पोसना आसिन, है मला? फिर आगे एरा, एंग्है जिया ख़द्दस गही खेअना अरा ओझर गही खिदहोर कत्था तरती अक्कुन अठवारी मंजा केरा, पहें थिर मला लग्गा लगी। मतलब एरा ओझर गही बाना चलते अक्कुन एन्दरा मंजा केरा, अठवारी मंजा केरा, सप्तारी मंजा केरा, लेकिन फिर भी अक्कुन भी महरस गही जिया थिर मा लग्गी, अस्थिर मा लग्गी, है मला? काहे कि इसिन तो बा बा इसिन और दिमाग खराब मंजा केरा, थिर लगो, अस्थिर लगो। अन्ने। उन्दुल तनी जियन बुझाबअर छछे नन्दन ख़ने आर और हूँ नन्ना कत्थन जोड़नर चिनर। एन्देर ननोन धर्मे हूँ एंगती बगड़ारा केरा। एन गा धर्मे गही एन्दरन हूँ नोकसान मला नंजकन, पहें धर्मे एंगन एन्देर नंजा चिच्चा। मतलब बाहर कदस कि एन्देर ननोन उर्मी नंजकन गा एंगदसिन बचवा गे, मगर मल बछरआ ओंगियस और इबड़न एंगन हूँ ढेसनर और पता मला धर्मेस बेंगा करे एन्देर गे नाराज रअदस जे एंग्है गने एन्ने नंजस एन्ने बार की बाल ननकर। इसन आगे एरा, भक्तस गुसन ओन्टे शास्त्र रहचा। शास्त्र यानी भक्तारिन ईरकादर या तो ओझा मतीरिन, हाँ। अबड़ा गुसन ओन्टा कोठरी जिसन रात रे एन्ने पीछे तरा, या तो पंडितरिन एग्जांपल लेवा नी। हाँ, तो आदिम ओन्टा शास्त्र रहचा। आस जिया नू एन्दरआ नीम घोखा घोखा पुथिन कोल्ला हेलरस। यानी मान चला अगर ओझा रहत रअनर तो नीम आसिन ओझार गही दिम दृष्टि कर एरोर की मा। एक कट्टे भी एन्दराम खोल्ला गुट्ठी लगदस या बइक रे एन्दराम बालदस, इसका मतलब मंत्रेम बचालदस, सही बोला? हाँ। एन्ने सोचदर? तो अन्ने एन्दराम मतलब घोखा घोखा कोल्ला हेलरस। महरस बाचस, हाय उर्बय, पतरा नू कोल्लर की एरा तो ख़द्दस गही एन्देर रोगे रहचा, यानी तंग्है बेटवस की भी जियान मंजा केरा, तबुस मल सुधरर कादस। सुधरर कादस? मतलब, ओझा मतिर ते भी ईस गे अक्कुन जता विश्वास चुचकी रई? मला। ईस अक्कुन जता विश्वास नन्दस। तबे बालदस की एरा तो, है बोला? अन्ने, मतलब, एरा तो बाहरस। महरस बाचस, है उर्बय पतरा नू कोल्लर की एरा तो ख़द्दस गे एन्देर रोगे रहचा, भक्तस मेंजस, नीन मेना बिद्दय का ख़द्दस गे एन्देर रोगे रहचा, महरस अनियस, हाय उर्बय लगे तेंगा। यानी ईस अक्कुन भी ईस गही भक्तर गुस्ते विश्वास मल्ला चोचका, ईस अक्कुन भी भक्तर गुसन पूरा विश्वास नन्दस अक्कर। भक्तस महरसिन अनियस, चोआ अरा एंग्है ई पुथिन इंजरा दरा कोंड़ा गुट्ठी कला। फिर एन्देर बाहर कलस एरा। भक्तस बाहर कलस एरा इसी गे ओझा मती की भारन एकासे दूर नन्दस, इसन में कटी पॉइंट रई इसन आगे एरा। भक्तस तो, मतलब आसिन बाचस, एरा इसन मेना एक बार, चोआ अरा ई पुथिन इंजरा दरा कोड़ा गुटी कला, इंजरा दरा कोड़ा गुटी कला, जैसे मान के चले, भक्तस की पोटरी रहचा बा, अदिन धरताचस और बाचस कि इस्ते कुछ 100 मीटर दिन कला अतरा। तो एन्ने मतलब हन्नी सिन, महाराज सिन, जितू सिन धरताचस, फिर आस पैदल केरस आगे चा, उसके बाद एन्देर बाचस एरा, कला बाचस तो आस चीड़ केरस लेले, उसके बाद महाराज अन्निम नंजस, भक्तस बाचस लगे एंग गुसन किर्रा अरा एंग्है पुथिन चिआ। तो बाचस कि धरअर की कला तो 100 मीटर तक गेच्छा, मीटर गेच्छा केरस, और फिर बरचस देखे इसन हूँ आ पुथिन उइयस है मला। तो एन्ने नंजस, फिर महाराज फिर हूँ किर्रियस दरा पुथिन किर्ताचस चिच्चस। तो फिर लेले केरस 100 मीटर, फिर ओन्द्रा की इसन उइया देखे किर्ताचस चिच्चस। नीम रअना लेले बोंगर कल पक्के। लेले पक्के डिब्बा रअना लाभ बन। हाँ, तो बोंगर करे पहले। हाँ? अगर रहती तो। एन्ने बहुत बहुत खुरपाती आलर मनर मा मन्ना। अक्कु मान चले गाँव देहात नू आलस केरका, मतलब अन्ने आलर केरका रओ पंडित आलर, आर नेकेम नेकेम खुरपाती आलर रओर, और अइय्या मान चले तो पैसा रओ अगर 10-12 हजार, और वो खाना धरा कि 100 मीटर गेच्छा, होले अतरा फुल। अतरा पद्दनस नेकन बेद्दोस, बेद्दोस। तो आजकल बहुत आलर गुसन बहुत बहुत आइडिया मंजकी रई। एरा आलर सदर लुटार की बोंगनर आजकल, मा बोंगनर? और असन छूट चोस ले मा बोंगनर अतरा। हाँ, तो अक्कुन तन एन्ने मल चलरओ, अक्कर पहले तन एन्ने आलर बन्ना लिया, लेकिन अक्कुन बड़ी चालाक मंजर केरा, मंजर केरा मा? अदिम रई। किर्ताचका कुका भक्तस आसिन और ओंगोन, और ओन खेवा कोड़ा गुट्टी कालर ओलता तरा जोक बेड़ा गे असन इजा गे पेसचस। इसन एरा। फिर एक बार लेले होच्चका रहचस, अब फिर दूसरा बार आसिन फिर लेले बाचस कि नीन फिर ओंगोन कला गेच्छा, और फिर अस्ते कुना बरा इसन, एन्ने। तो फिर ओंगोन केरस देखी फिर अस्ते कुना बरचस, मंजकर? हाँ। फिर आगे एरा एन्देर मंजस, महाराज फिर हूँ अन्नेम नंजस, तो महाराज फिर अन्नेम नंजस अक्कर, काहे कि हन्निस मल लगदस, भक्तस मल लगदस, तासी कत्थन मेन्ना तो चाड़ रई, अक्कर? तो अक्कु भक्तस बाचस, बरा अरा एंग्है चम्हे लगे ओक्का। बाचस फिर भक्तस बाचस कि बरा दरा एंग्है गुसन ओक्का। महाराज बरचस दरा उक्कियस केरस, अक्कु भक्तस मेंजस, नीन मानी मानी घोकार की एंगन तेंगा का ख़द्दस निंग्है रहचस का धर्मे गही रहचस। अब अक्कुन फिर बलदस कि नीन मानी मानी घोकार दरा तेंगा कि जे हनी ख़द्दस रहचस आस निंग्है रहचस कि धर्मेस गही रहचस। तो अक्कुन भी आस गे समझ नू मल बरचकी चा, और अक्कुन भी निमा गे भी समझ नू मल बरचा होते का? बरचा। और बरा दरा उइया, फिर बरा उइया, आस इन्ने इन्ने के नन्ता आलस। अक्कर? तो हने एरा आस एकासे जवाब चिच्चस। हने आस एकासे जवाब चिच्चस, जितुस एरा। महाराज जोक बेड़ा गा गुम रहचस तले आनियस। यानी एरा महाराज तनी सुना देर तक रहचस, गुम रहचस यानी शांत रहचस, अक्कर? फिर आनियस यानी बाचस। धर्मे गही भक्तस बाचस, भक्तस बाचस, ईस मेंजस नेखा रहचस ख़द्दस, आ ईस बाचस कि धर्मे गही, यानी जोक बेड़ा नू बाचस, तुरते मरे मल बाचस, अक्कर? होले गा ख़द्दस निंग्है मला रहचस, महाराज मला रहचस। हने बालदस, फिर बालदस कि होले गा ख़द्दस निंग्है मला रहचस, हने महाराज बाचस कि मला रहचस। भक्तस एंगन, एंग्है बुद्धि निंगा चिच्चकन, खाली निंग्है जिया नू खुशी रहचा का दुखे, एन्ने बालदस एरा इसन मेना, इसन मेन पॉइंट रई। बालदस खाली निंग्है जिया नू खुशी रहचा का दुखे, अगर मान के चला, अबड़ा पंडितर बरओर, होले निंगन बोर की कटी धारा देखी 100 मीटर कला और फिर बरा, और फिर उइया जा। होले निंग्है मन नू खुशी रओ का दुखे रओ? अरे दुखे रओ ना खुशी रओ, ये अंदर खुशी, ये अंदर दुखे की बात रई। धरा के कला और फिर बरा उइया, ये सुख की बात रई, दुख की बात रई। रे? अन्ने, हने बाचस कि निंगा सुखी लगिया का दुखे? महाराज, एन्देर हूँ मला लग्गिया। मतलब महाराज बाचस कि एकासे मला लग्गिया। अब जाहिर सी बात रई, एकासे लग्गो। धरा कला फिर बरा उइया। एकासे लग्गो। एकासे मला लग्गो। है मला? फिर भक्तस, एंग्है पुत्ती निंगती ले ओचकन आ बीरी, अरा अक्कुन निंगा गे दुखे रई का मला। हने आस फिर बालदस कि एंग्है पुत्ती निंगा ती ले ओचकन आ बीरी एकासे लग्गिया, और अक्कुन ले ओचकन तो अक्कुन निंगा दुखे रई का मला। महाराज बाचस मला। अब जाहिर सी बात रई, आसी गे रहचा आर ले ओचस भाई, एंगे एन्देर दुख लग्गो। का? आसी गे रहचा, अक्कुन एंग्है 10,000 के मोबाइल निंगा धरा ओचस फिर ले हो। एकासे लग्गो निंगा। एंग्है रहचा एन ओचकन। दिक्कत रई। तो अन्ने टाइप रहचा, एंग्है रहचा एन ओचकन, अन्ने दुखे लग्गिया का मला, अन्ने बाचस मला। फिर आगे एरा, दुखे गा मन्ना चाड़ रई। फिर बअदस कि दुखे गा मन्ना चाड़ रई, से नीन एन्देर गे दुखे मला मनोय। बअदस कि दुखे गा मन्ना चाड़ रई, जरूरी रई। नीन एन्देर गे मला दुखे मनोय। मारस एरा अक्कुन आसिम उतारा चिअदस एरा, बअदस दुखे गा मन्ना चाड़ रई, नीन एन्देर गे मला दुखे मनोय। तो मारस दिम अक्कुन उतारा चिअदस जितुस एरा मेना। बअदस, कम? एरा इसन। दुखे मनोय का मला, तो मारस दिम उतारा एरा मेना इसन। इसन मारना अपना लेखा रई। मारस, उर्बय, निंग्है कुत्ती तली अदिन नीन तंगआ ले ओच्चकय तो एंगा गे एकासे दुखे मनो। है कि मला? दव उतारा चिच्चस? कि निंग्है हनी कुत्ती रहचा अदिन नीन ले ओच्चकय, एंगा गे एकासे दुखे मनो, है कि मला? जैसी बात रई, फिर आगे एरा। भक्तस, कोड़े कत्था, बाचस कि दव कत्था नीन दव उतारा चिच्चकय, है मला? होले नीनिम बअदय का ख़द्दस धर्मेस गही रहचस, अरा ख़द्दसिन धर्मेस ले ओच्चस। अब एरा ईस उल्टा जवाब एकदम बढ़िया चिअदस। होले नीनिम बअदय कि ख़द्दस नेखय रहचस? धर्मेस गही रहचस और धर्मेस ले ओच्चस, है मला? ले ओच्चस। तो इन्ना गूटी नीन अक्कुन अठवारी मंजा केरा, एन्देर गे दुखे मनदय। और जैसी बात रई, अगर एंग्है कुत्ती रहचा एन ले ओच्चकन, तो निंग्है एन्देर दुखे मा मंजा? ख़द्दस धर्मेस गही रहचस और धर्मेस ले ओच्चस, तो निंग्है एन्देर गे दुखे मना लगी? और अक्कुन निंग्है अठवारी मना लगी और नीन अक्कुन गेच्छा दुखे रअदय, रअदय मला? तो एन्देर गे दुखे रअदय, एन्ने बअर कादस। मारस कौंकोरआ हेल्लस अरा आस गही ख़न्न नू ओन्टे नन्नम बिल्ली बरचा केरा। अरे फिर आस गे भी लग्गिया मारस गे जितुस गे, करी ईस गा दव बाचस है कि मला? कि आस गही पुथी रहचा, आस ले ओच्चस, तेंगा दुखे मा लग्गिया, ख़द्दस धर्मेस गही रहचा, धर्मेस ले ओच्चस, तो एंगा एन्देर गे दुखे मन्ना है कि मला? तो आस गही जिया नू और तनी सुना एकदम अख़ना गही या तो बरचा कि अरे एन गा सच में एन गा मतलब बुड़बक जैसा घोखा लक्कन का, एन्ने बअर कादस। फिर आगे एरा इसन, मुट्ठन जोक किर्रिया केरा, कोकोड़ मोकोड़ चेहरा जोक नतगरा केरा, मतलब ईस पूरा उदास रहचस है मला, लेकिन एन्देर मंजा, तनी सुना फिर खुसमारस और तनी सुना फिर अब हाँ एन्देरम नन्ना गही बरचा उमा। जैसे नेखा गुया दिम जियान मन्नर कनर, होले अबड़न अलगते ईरकर रअदर का? मा, मा, होरमर नाराज रअदर ना? तो ईस भी अन्नेम पूरा नाराज और उदास रहचस, लेकिन जे आ भक्तस बाचस मला, अदी गही बाचका करे गती, तनी सुना अब हाँ एन्देर ननोन एन्ने बअना जैसन बरचा कर। फिर आगे एरा इसन। अन्ती ओझा मती एन्ने बेस एकन बुझुरबओर होले जुना, एन्ने बअदस एरा अक्कुन। बअदस कि अन्ती ओझा मती एन्ने बढ़िया दव कुना तेंगोर तब मला, बुझुरबओर तब मला, एन्ने बअर की बअर कादस। अबड़न तो फिर इसन गा, आर गा एंगनुम बअनर का नीन निंगदसिन मोक्कय। एन्ने बअनर एरा इसन, बअर कादस कि आर गा एंगनुम बअनर कि नीनिम निंगदसिन मोक्कय है कि मला। अब इबड़न आसिनुम डायना कमाचा लगनर, मेंजकर? हाँ। तो मा सम्हरारा तब एन्देर ननोर है कि मला। अन्ने मोक्कय पिटकय एन्ने बअनर बअर कादस। भक्तस अक्कु निंगा गे जिया नू कोड़े लग्गा लगी। बअर की मेना बअदस कि अक्कु निंगा गे जिया नू कोड़े लग्गा लगी। तो आस एन्देर बअदस, मारस, हाई बअदस यानी, हाँ, अक्कुन गा जिया नेब्बा लग्गिया। यानी बअदस कि हाँ, अक्कुन एंगा जिया नेब्बा लग्गिया, यानी हल्का लग्गिया है मला। अन्ने भक्तस उन्दुल नीन हूँ खेओय का मला, एन्ने बअर की मेना भक्तस बअदस कि उन्दुल नीन हूँ खेओय का मला, माने जियान मनोय का मला, एन्ने बअर की। मारस खेना गा ओर्मर गे मनो, ने हूँ अत्ती बछरआ पोल्लोर। अब मारस एन्देर बअदस खेना गा ओर्मर गे मनो, ने हूँ बछरआ पोल्लोर, एन्ने बअदस है मला। भक्तस, नीन निंग्है खेना खतरी, अब इसन मेना, ओर्मर गे मन्ने इसन चाड़ रई। भक्तस, नीन निंग्है खेना खतरी, नेकन नेकन चाजर की उइया बेद्दय, का आर निंग्है केचका करने चींख़ोर। एन्ने बअर की मेनालदस, हनी भक्तस मेना कादस मारसिन, कि नीन जियान मने, होले आ खेवा नीन नेकन नेकन उइया बेद्दय कि निंग्है केचका ख़ोख़ा चींख़ोर, है मला? अरा जिया नू दुखे मनो, अरा जिया नू भी दुखे मनो। तो मारस एन्देर बअदस मेना, मारस बअदस, एन एन्ने नना नेकन हूँ मल बअदन। मतलब बअर कादस कि एन खेओन होले जैसी बात रई कि चले बढ़िया से संस्कार गुट्ठी नना चा, पर एंग्है चलते दुखे मल रआ है कि मला। अब इसन भी एग्जाम्पल एरा मेना लवा। दुखे रअना कौन सा दव कत्था क्या है कि मला? आजकल नीम एरदर कि मा, लड़का लड़की की ट्रेंड चल रहा है कि, चल रहा है कि मा? अरे, नीम दव कुना समझरो सेल तेंगा एरका। मतलब मा एरा, ओन्टा कुक्कोस ओन्टा कुक्के रअदर ना, प्यार लव नन्ना? तो मान के चला, कुक्कोस गही एकासेम जियान मनी कनी। जियान मनी कनी कि मा? तो कुकोय ने अरदर तुरते मने दूसरा दिन टपकनर कना। टपकनर कना कि बा? अब नीम खाली मल का, कहे कुकोय जाम करे तो कुकोर भी टपकनर कना। है बोला? तो मतलब ना आस मारो सुले एम भी मारो, नन्ना नन्नर की मला? अब तो इसन एरा, ई तो बड़ी सीरियसली वाला कत्था मंजा केरा। असन गा रहचा कि आस दुख मा मना लगिया। और आजकल इतना फास्ट जमाना मंजा केरकी रई कि 5 मिनट नू टपकरस तो 10 मिनट नू टपकरस। क्या? अन्ने मनी का मनी? हाँ, तो ईद रियल कत्था रई, एन्ने मनी। तो निमा गे अन्ने मल्ला मुन्ना अक्का? हैं? अरे, मतलब मान के चला, अक्कुन एंग्है तो पूरा जिंदगी दिका। एन्ने बेटा तो ये जे, आयो बाबा निमन 10-15 साल तक पोसचर और ओन्टा आलस के चक्कर नू नीम एकासे तुरते अन्ने मनो कमरा का? हैं? तो आदिम इसन बाचका रई। तो बालदस कि निंग्है जिया मंजका ख़ोख़ा, नेकी मतलब, नेका नू नीम चीखा गुइये संगे का मला, एन्ने बार की बाहर कदस। फिर आगे एरा। बगतस होले गा लगे खुशी ती कला, अरा निंग्है उल्ला उल्लन्ता नलख नना। मारस तले चोचस की मुंजरा मन्नुम एड़पा केरस। फिर बाचस की, फिर ईस मारस बाचस की मला एन जियान मनो, होले एन एंग्है संगे एंग्है खतरी चीखा गे नेकन भी एन मल उइया बेद्दन, एन्ने बाचस का। और फिर मुंजरा नंजस, यानी ओ लग्गियस, और फिर खुशी खुशी मारस एन्देर नंजस, एड़पा चिल केरस, मुंजरा मन्नुम चिल केरस, और आस की भरम हटरा केरा, हटरा केरा का मा? हटरा केरा। लेकिन एरा, अगर ईस गे जब हन्निस करे मा भेंट मंजकी रअना बगतस करे, होले ओझर गे एन्नेम बाबा ईस भी 10 दिन के अंदर सुसाइड ननोस ले। ननोस की मा? ननोस। बोस पकिन के रे यार, ओझर एन्देर बाहर कना, ओझर बाहर कना कि निंगदासिन नीनी मोक्कय। सरन एंगदासिन भी मोक्कन, एंग्है बिटियन भी मोक्कन, बहिन भी मोक्कन, अब एन उज्जा केंदर नोने एन चिल कादन, एन्ने सोचोस बाकिर की मा? लेकिन एरा, पॉजिटिव थिंक इसी मा चिच्चस, अन्ने ती मा चिच्चस, ने? बगतस। लेकिन अगर इसी गुसन हम और दूसरा अगर ठकना वाला भगत भेंटारना, होले बोस पकेन कि और नीन ओन्द्रा खसी गुट्ठी अक्कर। उसके बाद अब हुरमी ठीक ननोन चोर, अक्कुन भी निंग्है नाद अरगी बना, है बोला? जैसे ओझर भी एरना रखकर कि ने एकासे रे, नेखा गुसन एकासे, एकासे ठकना चाहिए कर। ओझर भी एरा, जब अक्कुन नमा आयंग बंगर डलिया दा कादना, होले अबड़न एरना कि गरीब बेसे रअना, होले डलिया नू एरना चिओर, होले अबड़न 200-300 चिचिनर, होले औंदन ओझर खुश मनर कना। आ फिर एरनर केरे बोलेरो गाड़ी केरे बरचका रअनर ओझा मतलब बिसा, होले डलिया नू एन 2000 होता, 200 केरे मा चल रई। एन्देरगे, एक एरा कनु कि बोलेरो गाड़ी के बरचका जनी रही सा लगदस। तो इदने तेंगा सवाल एम्है लातेहार तरा, पद्दा कुप्पा नू ओझा मते एकदम पूरा चल रई, फुल। अक्कर? यानी, अरे, एन सच्ची बात तेंगा कदन। ऐसा, ऐसा घटना घटचा कि किरमा, कि मेनोर ले पूरा पूरा कि बाप रे बाप, एन्ने घटना घटचा कि किरे एन्ने। और ये मतलब ओझा मते एन्दरा हूँ मने एन्ने वाला आदि चलते एड़पन होरमर बुड़बक बना। तो निंग्है एड़पन भी होरमर ती मन्ना तो ते कल्ले होरमर भी धीरे धीरे कर। तो इसन नम्है मुंजरा केरा। तो मुंजरा केरा इजा नीम एन्दरा सिखरकर, ओझा मन ती मन्ना चाहिए का मला? मला मन्ना चाहिए? मला। आ गुचा नाम क्वेश्चन आंसर नंदर। ए, होरमर खीरी मेंजकर की मा? तो तेंगके होरमर, चले इसन मेना ताप सुना। जीतुस ने रहचस, आस गही ख़द्दर एक गोटंग रहचर। चले, मैं दाव ताल बरचा, जीतुस ओन्टा मारस रहचस, आस गही ख़द्दस मून गोटंग रहचर, है मला? अन्ने मागे रा दूसरा नंबर, मारस गही लूरन टूड़नुम तेंगा का आस नेखय कत्थन पैता लगियस। ओझा मती। नेखय कत्थन पैता लगियस? डॉक्टर गुट्ठी ते बग्गे आस गे नेखा में भरोसा लगे, ओझा मती में लगे। तो निमा गे ओझा मती मइय्याँ मल्ला हनी नन्ना, काहे कि ईरकर मा ईस ओझा मती के चक्कर नू ईस गे एड़पा ता होरमर केरमे केरमे चइल केरा। केरा की मा? हाँ, तो निमा गे ओझा मती मइय्याँ मल्ला विश्वास नन्ना। आगे एरा तीसरा नंबर, भक्तस गने मारस गही एकासे ख़क्खरना मनी अरा भक्तस मारसिन एन्दरन मेंजस। ए, नहीं, नहीं, नहीं। इसन बना एक बार फिर। फिर मेना, फिर मेना, फिर मेना। भक्तस गने, यानी संगे, महाराज गही एकासे ख़क्खरना मनी, अरा भक्तस महाराजिन एन्दरन मेंजस? मंगरस, कुदनुम, कुदनुम। यस, यस, भक्तस मेंजस अत्ती गने। मंगरस गने। एन्देर, ने कॉन्फिडेंटली तेंगा ओन्दर ओन्टा तेंगा। ने कॉन्फिडेंटली तेंगा ओन्दर ओन्टा तेंगा। ने कॉन्फिडेंटली तेंगा ओन्दर ओन्टा बरचुआ। चले, इसन एरा, ए बिना। सवाल रहचा नम्है क्वेश्चन मेन्ता रहचा कि भक्तस गने यानी संगे महाराज गही एकासे ख़क्खरना मनी अरा भक्तस महाराजिन एन्दरन मेंजस। तेंगा ओंगोर लेकिन। तो एरा इसन, कुदनुम कुदनुम भक्तस बरदस एड़पा तरा, बरदस कि मा? बरदस। होले आस मुंदरा नन्नुम बादस कि निंग्है मुई, अरे भाई मुई एकासे मड़िक्का तरा लगी है मला। होले ईस बादस कि एंग्है स्थिति तेंगदस और बादस कि एंग्है ख़द्दस गही जियान मंजा केरा, से एकासे जियान मंजा पत्रन एरर की तेंगा, एन्ने बार की तेंगदस कि मला? मेंदस। अन्नेम चौथा नंबर एरा, मेन्ता रई चौथा नंबर। ई टीप ता गुद्दा कत्थन जुक्की नू टूड़ा अरा तेंगा। तो ई टीप ता जे गुद्दा कत्था रहचा जे ईर एन्देर बाना गे चूप नंजका रअकर। अदिन निमा गे अपने से टूड़र की तेंगना रई। तो ई टीप नू एन्दरा ओझा मतिर मल्ला, मइय्या मल्ला विश्वास नन्ना है मला। और एकासे एकासे मनर की तंगदस गे जियान मंजा केरा अदिन तनी सॉकेट नू टूड़ना चिना रअकर। चौथा नंबर। आलर नना लगता है सिखाबअना रई। हाँ। अन्नेम पाँचवा नंबर कैसा? भक्तस गही पुत्थिन एरर महाराज गही जिया नू एन्देर घोख बरचा? एन्देरिम मला, बाद नू बरचा। भक्तस गही पुत्थिन एरर महाराज गही जिया नू एन्देर घोख बरचा? एन्दरा हूँ मला। एन्दरा हूँ मला, एकासे निंग्है नू चिचकन, अन्नेम चिचकन। चिचकन। है मला? अन्नेम एरा इसन छठा नंबर। भक्तस महाराज गही दुखेन एकासे खेदचस बुझाबअनुम टूड़ा। तो एकासे खेदचस, आस तंग्है हनी चिच्चस, पुत्थिन चिच्चस। पुत्थिन चिच्चस। और पुत्थिन चिच्चस। और होचस और बाचस कि निंगन एकासे लगिया, तो बाचस ना। एकासे लगिया, है ना? थोड़ा नु काला, नीन बारा ऐसन हुई, हाँ। एन्ने बाचस कि एकासे लगिया, तो आस बाचस कि एकासे मला लगिया, फिर बाचस कि ख़द्दस नेखा रहचस, तो धर्मेस रहचस, तो एन्ने बाचस देखी बाचस धर्मेस रहचस तो निंगन एन्ने दिक्कत रई बाचस। दूसरा आस के दिमाग में हाँ, बाचस एरा कि ख़द्दस धर्मेस गे रहचस तो धर्मेस होचस, निंगा एन्देर प्रॉब्लम, एन्देर दिक्कत मना लगी का? यस। तो आस अन्ने बार के आसिन बुझबाचस। फिर आगे मेना। गया। सातवाँ नंबर, ई टीप नू मूली कत्था एन्दरा रई? मतलब ई टीप नू मूली कत्था, यानी ई टीप करे एन्दरा सिखरा ख़क्खरी मेन चीज, तो मेन चीज इदिन सिखरा ख़क्खरी, ओझा मतिर मल्ला, मल्ला नन्ना। ठीक है? अबड़र खाली ठकनर है मला? आगे एरा आठवाँ नंबर, देवड़र महाराजिन एकासे ठकचर, तेंगा। एन ओझा मतिर महाराज, ए ओन्टा आलर चुआ के तेंगा, ने तेंगा ओंगोर ओन्टा आलर। पंडरू बाचकन चीज। चुआ। चुआ, ए चुआ, कोई दिक्कत मला चुआ। एरा इसन, होरमर मेना एक बार। देवड़र महाराजिन एकासे ठकचर। ए, ए। अरे बाबा। ए सर, अमन, ए सर। ए, कोई दिक्कत मला। ए, तेंगा, तेंगा। तेंगा। पंडरू बाचकन चितकबरा चीज चिचके और कोहाँ बाचकन सही चीज चिचके। और, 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 और। कोहाँ बाचकन बाचके से सन्निम चिचके मला। हाँ, सन्निम तो बाचकन सर। और अन्नी, एका हेरन, पंडरून बाचकन तो चितकबरन चिचके हेरन, है मला? हाँ। एन्ने बार के ठकचर? चले, ठीक है। हाँ, ओका कला ठीक रई, एदा। ए, और मेना ना, नीम होरमर। इन्ना नीम इसा नू, उंगरा केरा। बढ़िया लग्गिया मला? लग्गिया मला?